तो संगवारी हो, हमन आप मन के लिए कुटेलिया जी से ये बात ला जानना चाहत हन कि इमन के एक ठो गाना बहुत ज़्यादा वायरल होए, बहुत ज़्यादा सुपर डुपर मिलियन मिलियन चले हे कि देवा, जेन गाना हे कि नकली हे तोर प्यार सब ढपोसला हे वो, नकली हे तोर प्यार सब ढपोसला हे वो, स्नो पाउडर म चमके चेहरा तोर, आनी बानी चोचला हे वो। तो संगवारी हो, एकर रचना तो वइसने सोझे होइच नहीं होही। तो एला हमन सीधा कुटेलिया जी से जानना चाहत हन कि कौन हिसाब से, कौन परिस्थिति में ये गाना के रचना होइस, तो कुटेलिया जी मन एला बताही। तो आप मन बड़ा सवाल करे हो, बंजारे भैया। ये गाना के रचना ऐसे होइस हे कि आजकल के जमाना में आप मन देखे हवा कि घर के खुद पत्नी बोलथे कि तोर से बहुत प्यार करत हौं कहिके, है ना? और बाद में ओकर देखबे दुनियादारी ल त लगथे कि वो नकली टाइप मोर से प्यार करथे का रे, विश्वासे नहीं होवय कि मोला वो प्यार करथे कि नहीं करे। एक बार कुछ बात रहिथे, कुछ जुबान रहिथे, तो ऐसे लगथे कि सही है, मोला प्यार करथे कि नहीं करे, ऐसे कि थोड़ा सा मूवमेंट करे ल पड़ जाथे। तो वही ले सोचे हैं और कि नकली है तोर प्यार, ढपोसला है वो, क्रीम पाउडर में चमके छे, लेकिन कहिथे नहीं, ऊपर मीठ मीठ और तरी म करू बोली, ऐसे लगथे क्रीम पाउडर लगा रहे हो, हंस के बोली, साला जान लेवत है, ऐसे लगथे, है ना? लेकिन अंदर में पता नहीं ओकर का रहिथे, अब वो हर आदमी में नहीं होवय, लेकिन बहुत सारा ऐसे है, आदमी है, 90%। 90% में इसने होथे कि ऊपर दिखावटी रहिथे और अंदर कुछ अलग रहिथे। तो मैं सोच के हिल करे कि नकली है तोर प्यार, सब ढपोसला है वो, क्रीम पाउडर में चमके चेहरा तोर, आनी बानी चोचला है वो। तो चोचला ला देख के आदमी मन ह मर जाथे, कतको झन मन फांसी लेके मरथे, लेकिन श्याम कुटेलिया है ऐसे कि फांसी लेके नहीं मरे, प्यार करके मरथे। तभे तो हमर एक ठो सैड सॉन्ग आ रहिस हे, जेन श्याम कुटेलिया ऐसे बेवफा के कहिथे सब झने, और बेवफा गाना ही बनाए हौं, जेन गीत रहिस हे, दगाबाज गोरी वो, मोला तोर सुरता आथे रे, जा रे जा बेवफा, मोला तोर सुरता आथे रे। नइ देखौं तोला ता, नइ देखौं तोला वो, सुरता तोर आथे रे दीवानी। जा रे जा बेवफा, मोला तोर सुरता आथे रे। तो यही सब है दुनिया में, प्यार मोहब्बत में दुनिया टिके है। और जितना भी मैं गाना गाए हौं, सब लव सॉन्ग गाए हौं, सैड सॉन्ग गाए हौं। और हमर हिंदुस्तान में कहा जाए तो 100 में 90% सब लोग मोहब्बत करथे, कोनो अपन माँ बाप से करथे, कोनो अपने पत्नी से करथे, कोनो अपन बहन से करथे, लेकिन सबके एक अलग-अलग रोल होथे, अंदाज होथे, है ना? तो यही कहना चाहत हौं संगवारी हो, जो भी गीत हमन देथन तो शिक्षाप्रद गाना देथन, जेला आदमी मन आगे चल के कुछ गाना के माध्यम से समझ सके। अब घरों घर जाके समझा नहीं सकन, लेकिन गाना के माध्यम से समाज में बहुत सारा संदेश देना चाहथन। जो समझ सकथे वो समझ सकथे।